बुआ की गलत बात है माँ, आगी मुंह ठाकै नै, 10 लाख रुपये चाहिए हैं, के कोनी करया हमने बुआ खातर, भात छूचक पीलिया सब किमे करवा लिया। यह बात तो बेटी मन्नै कह दी सारी, फिर वा तो जमा ए सींगां बाटी फेंकण लाग री, न्यू कह सै बोले प्लाट में तो प्लाट, घर में तो घर, और खेत में तो खेत, और आधा दूंगी, तू कौन से खेत की मूली है, मन्नै तो या शर्म भाज रही है के? न्यू कह इस घर की छोरी है, के है तू? नलियाड़ा जन्मी थी, कुरड़ी पर तै कोनी ठा के ल्याए, बोले तू के लपर लपर बात करे है, मेरे भाई जिद न्यू करण लाग रहा, हम दे द्यां पीसे। मैं तेरे बाबू ने न्यू कह दी, मखा दे देगा तू, इस गैल सी तो ब्याह करया था, वो ए शर्त कोनी उतरे। अच्छा, सही बात है, हाँ। मंदी ब्याह था, वो कर्जा कोनी उतर लिया, कड़ै तै दे देगा बाबू। बाबू ने तो जीभ दाब दी, वा तो बस ओढ़ा ले। तम सीधे नाटो ना माँ, देखी। नाटक है, न्यू और बोली, न्यू तद तो ब्याह मैं करी थी ने, वा मेरे मन में ऐसे बोल्या। के करेगी, घणे करेगी ना, कोर्ट कचहरी के राह दिखाओगी, देख लेंगे। न्यूए केस चालते रहे कचहरियां में 5-5, 10-10 साल। ओ बस रुक जा, घणी लुगाई वाली बात ना करे ने। लुगाई हूँ तो लुगाई वाली ए करूंगी। हाँ, तो हम माणस आं ना, हमने बात करने दे बे। बेटा, मैं बताऊं, बात करण का बड़ बोली कोनी तेरी बुआ। सीधी आके ना आउंदी यो ही सरा चढ़ा दी, न्यू बोली मन्नै तो जमीन चाहिए, अर के मन्नै 10 लाख। थारे पे बात ना होती हो ना, मेरे तै बताओ ले, मैं वो बुआ दुई जागा ने न्यू कहूं, तेरे पे जो होंदा ना वो कर लिए, जा, कोनी देंदे हम। रहण दे, मन्नै को जमीन देना, को 10 लाख देना। लुगाई रुक जा। ठीक है, अम्मा, देख, गांव में बखेड़ा होता, अच्छा तो मैं न्यू सोचूं हूँ। हाँ। अब बुआ का जो बाटा हो ना, दे जा। क्या तो दे जा? अरे, इसी बात हुई थी कि दे, इसका मतलब मैं तेरे मामा और धोरै जाके और मेरा हक मांग लिया। और के मान लिया? तू थारे घर जाके लिया, मैं म्हारे घर जाके लिया हूँ। बहू ने भी घाल दिया। हाँ, घाल दियो हमने। हमने इतना कोनी चाहिए, जितना बुआ ने चाहिए है। तो बुआ ने चाहिए ना, बुआ ने अपना छोरा लगवाना है, तो अपने सासरे की जमीन ने बेचो, हाँ, सही बात। उन्हें गहना टेको और जब लगवाओ अपने ने, जो इतना जी सुख है तो। अगली का लोभ आ रहा है, और लोभ न्यू कहा करे, लोभ वाला तो डूब्या करे, दम भी चढ़े। हाँ, तो कोई बात कोनी, लोभ आ रहा है ना, मानो ना इस चीज ने, फुट्टी कौड़ी कोनी देनी। बेटी, तू रोले ना करे, भुंडी ना होवे, मैं तो हो लूंगी भुंडी के, किसे वो अच्छे पीछे माणस से भुंडी होनी, भुंडी या खुद से। दो चार तो मैं सुन के आई से बे, चुपचाप बैठ के आई जी, तेरा का जिक्र करे। तू सुनाई ए मत, तन्ने या गलती करी है, तू सुना का आवर है, ओड़े समूह लेकर उल्टी जावर आड़ता है। आड़े सवा, कड़े जाण की बात चली गई। तो वही तो कहूँ, मन्ने कहो ना, एक बोले मैं टक्कर लूंगी उसकी। तू रहने दे, मन्ने फूफा धोरै फोन करया है, ठीक से, बोले भाई मैं आऊंगा, ठीक से। फूफा के करेगा? फूफा आप इसका गुलाम से, पल्लू का बंध्या रहे है। अरे वो तो आए पास बेरा लागेगा ना, जो गुलाम है तो हम दे देंगे भाई जमीन का। क्यों दे देंगे? तन्ने मेरे साथ रहना, जमीन के साथ रहना, वो बकवास करने की जरूरत ना है, मैं औलाद के पाँव पे पैर ना टेकण दूं, ठीक से? बेटा, अक्सर लड़्या करे, बेक लड़े तेरी बुआ। हाँ, सही कहा माँ, ये बात। मेरी औलाद का खान लाग रहे हो तुम, यो तो छोटी की औलाद का खान लाग रहे हो। अरे काम आओगा, सारा लगेगा कल न म्हारे। अरे जिसका दादा लाई नहीं है, अरे वह भी कमा के खा है, फिर क्या बात होगी भाई? यो ज्ञान तेरी बुआ ने देने देखा एक बार। हाँ, उसने समझा। तेरा कोनी किसा दिमाग हो रहा माँ, तू तो देखे ठीक ठाक जी। अरे या क्यों सर पर चढ़ा ली तने? अरे ठीक ठाक तो हम सारी ये थी। अर इब का कोई एक और तड़के थारे भी छोरी होंगी कि मैं उसने हिस्सा दे दियो, कटोरे ले लेके बैठ दियो रोड के ऊपर। बात सुनो, मैं मेरे बाबू ने ले जाके ना, और मैं ये जमीन का कागज बनवा मैं न्यू कहूँ, मैं गोली फांसी खा के मरूंगी। क्या धक्का दे फांसी? करवा तू यो काम है। फांसी खा तेरी बुआ रहेगी ढूंढ में फेरे। तो बुआ रहेगी। तू जा एक बार कोर्ट में टेक दिखा पा, देख है ना ऐसा। जा तू। गणजी दिया मना उतरा है। सही कह लग रही हूँ मैं। ठीक से ना, ठीक से। तेरा उतर जाएगा ये। उतार ले फिर, मेरे पे पार चाल लग रही। यो नारदे नचाण आई से और करण की बे, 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 वो सुनेगी तो क्या कहेगी? क्या कहेगी? और कौन सुनेगा? हैं? के लाग रही है वा? वा न्यू कहेगी, अच्छा, साला बाजा के सा। ये बात काकी और गधा रही है, वा भी बेइज्जती करण खातर है, हैं? करे जागी, काकी ने जात पांत का बेरा सै जिसी या, ठीक से? किसी? काकी आप पर रोए जाया करे, आवेगी थारे, तीर तागा म्हारे तो बंधवा कर ले जा, पाछे नरे रण रोने रोवे इसके नाम की। तू जा भीतर बैठ जा, तू एक बार। मैं न्यू कहूँ, अच्छी बात नहीं होगी, जो ऊपर तो होकर चाले आ तो। नहीं, मन्ने जा, मत बात करनी, तो तू भीतर बैठ जा। बेटा, सुलझा ही सामने। मैं और मेरा बाबू ये गए, ठीक से, जिसे कागज बने ना, उसे कागज बनवा लिया मैं। हाँ। और मेरा फूफा आने लग रहा है, ठीक से। फूफा के करा उठे तो इसके अलावा पहली रोई थी मैं, माँ इसने दे के कि मैं 5-10 हजार या नाम तरवा लियो। रुक जा माँ, किते दाबा दाबण दे, जड़ दबेगा उड़े दाबांगे। दाब दे। समझ्या कर तू, हाँ। समझ गई बेटा। वाह, देख, ये तो तेरे 10 लाख रुपये हैं, अर ये जमीन के कागज हैं, तो देख ले एक चीज कौन सी लेगी। सारी चीज दे दी तेरी बुआ ने। अब कौन सी ने क्यों रहा? 10 लाख चाहिए थे, मार माथा में कागजा का की मतलब है? एक तो बेटी आराम तै बोल ले। आराम तै बोलण के काम कर रखे हैं तने। आराम तै बोलण के काम करे थे बेटी, तेरी सासू ने पूछ, कड़िया में को लिकड़ी थी। ठीक लिकड़ी थी वा। के लिकड़ी थी? मैंने ही कही थी, जो ब्यूत नहीं हो, बिना ब्यूत मांगो तमी। इब कितना आगे? ये नासा में लट दिया था जी। तन्ने के बेरा कड़े गुट्ठे टेक के ले आए हैं, क्यूकर ले आए हैं? वो तो हमने बेरा ने। और रही बात तमीज तै बोलण की, तमीज तो अपने ती बोल्या करें। आज के बाद ने ये रुपये लिए पाछे थारा म्हारा कोई रिश्ता नहीं होगा। तो मन्ने रुपये ना चाहिए। मन्ने जमीन चाहिए सै। सिर पर धर के नाचे के जमीन ने? क्यों खब्बी करण लाग रही है तू? कोई सा हक सै तेरा उरे? आराम तै बैठा रह, बात करण लाग रही हूँ ना मैं। बैठ रहा है। प्रीतम जी, बालक ल्या के दे दिए न पीसे बालकां ने, जमीन देण ने तैयार सै, थम ना बोलो बीच में। कितने दिन काम चला लेगी इन रुपयां तै? रिश्तेदारी सदा काम आया करे। उम्र भर चला ना खोवे इस आड़ तै। 2 मिनट चुप हो जाएगा? तो बुआ, रपिये मांगे थे, रपिये देण लाग रहे, घर की बात घर में रह जाएगी, किसे ने कोनी बेरा लागेगा। तू अपने जमीन का नाम का हक लेके न गई है, या जमीन लेवेगी ना तो सबने बेरा पाटेगा। हाँ, इसे बात की खातर भाई भाभी तै बतलाई थी, फिर इब तो डूंडी पिटेगी, इन्ने राखी कोनी मेरी। हाँ रीता, या बात तो मन्ने पहले ही बेरा था, जिब तू आई थी ना, जिब न्यू बेरा पट गया था मन्ने, तू डूंडी पीटण आई, पीसे लेण कोनी आई। और रही बात म्हारी डूंडी पीट दी, तेरी के इज्जत रह जाएगी? इसका गाम में मुंह दिखाण जोगी कोन रहेगी तू। तू रहण दे, घणी ना बोल्या कर तू। अरे भाई, मैं बोलण लाग रही, मेरी सुण ले बे। चाचा रघबीर कै गई थी मैं, अर वो न्यू बोल्या, बेबे के करेगी ले जाके किल्ला, आड़े बेच जा, 18 लाख मैं दे दूंगा। दे बेबे। आड़े मरे है पाणी। ए, तन्ने के बेरा कोनी, अपनी शुरू की दुश्मन आई उनते, एक किमे तो शर्म कर ले। 18 21 है। हाँ। तो हम, तू जमीन लेगी के रुपये, न्यू बता। अरे, मन्ने तो जमीन चाहिए है। तो 10-20 हजार और ऊपर कर ले बुआ इनमें। मैं ऊपर नीचे की कोनी कहंदी, मैं न्यू कहूँ ठीक सै थाम लेवो हो ना, तो 2000 कम दे दियो, बस या ही बात है, घणे कोन तोड़ूं मैं। 2000 है? तो और के? भाईचारा तो इतनी में है, के भाईचारा रह गया? इसने भाई कहा ना 18, 18 के 18 दे दे। कड़ तै दे दे 18। मेरा ब्योंत कोनी, ठीक सै। ये रुपये ले आया हूँ ना, मेरी माँ की टूम है, अर बुढ़िया की टूम है, अर इसकी टूम धर के आया सूं। एन के बेरा। ये बीबी मान जा, किमे कोन बिगड़िया है। अशोक, अन्ना धर ले बेटा। बेच लेगी। जाण दे, किमे कोन बिगड़िया है बे। कोन्या नहीं इनका ब्योंत। या इज्जत बनी बनाई रहण दे। कड़ै इज्जत सै? ये एकली जमीन तै काम कोन चल रहा है, सदा ना चाहिएगी रिश्तेदारी। ये जड़वा ले हाथ, ना मेरा पारा गरम करे, पहले मत्था पाड़ रख्या इन्ने मेरा। क्यां में चाहिए तन्ने रुपये? सोनू की नौकरी खातर ना? हाँ। 10 लाख रुपये मैं घर ने धर के आ रहा हूँ तेरे सोनू खातर। अरे मन्ने जी लेण दे। तू मन्ने जीण दे। और सुन ले। चाहिए फूफा। मैं मेरी रिश्तेदारी खराब नहीं करूंगा। डट जाओ। जा सकै है तू। क्या मन्ने दे भाई 1000 रुपये, तेरे बुआ ने देंगे। क्या? मन्ने ना चाहिए। क्यों देंगे? कोई बात। खत्म कर दिया ना सबके में। कड़ै रह गया इनकी बुआ। चलो, खड़े हो। मैं आप पे आ जाऊंगा, तू जा। तेरा मेरा सोच लिए फिर ये बात है। सोच लिया। इन्ने के गेल रही है फिर। हाँ, मैं इनके साथ सूं, मैं रिश्तेदारी खराब कोन करूं। तू म्हारी रिश्तेदारी की गेला थी फूफा, या कोनी कहे। देख रामफल, तू तेरे ला वा तेरी भाण थी, वा किमे करगी, वा करगी, वा मेरे बस की कोनी, लेकिन मेरी साइड तै मैं रिश्तेदारी खराब करण कोनी आया। मैंने तेरे आगे ही कही है ना, 100 बार समझाई है। मेरा कोनी के ध्यान मारी है। या के कह देगी, तड़के म्हारे और जेवड़े करवा देगी। जा। उस बात की टेंशन ना लो, मैं जानू अर वा जाणे। माणस कोनी मारे हुआ। बेरा कोनी उसका। अच्छा, राम राम। राम राम। देख, माड़ी थोड़ी भी कोन सोची अक भाई वा शुरू की दुश्मन आई और उस सताई। इतनी चल रही थी तो आज कागज लेके चल दिया की। एक बात है, एक बात छड़की। चल है, हैं? एक बात पाओगी। उसके बाद हाँ, एक बात। यो अड़के मीठे मीठे लगो से। हाँ, यो और बात लेंदा हो अपने धोरे। हाँ। जिद्दे डटिया है। कुछ नहीं मेरा, आज के टाइम में कौन क्यूकर चल रहा है? भला आदमी पे इल्जाम लगाण लागे हो। अरे, रहण दे घणा तू स्यापुरुष बणन ने, अणकी साइड पकड़ ने। जिसके ले ना दिया। हाँ, ये दिया। तो रात भर तो धर ले, आके बस। इब न्यू मुंह लटकाण तै काम चल जाएगा? तू चिंता तो हो रही है स्याणी, 2 दिन रह गए पेपर के। तो फिर चिंता क्यों करे है? बाबू गेला ना जा रहा है? अरे बाबू तो गेल जा रहा सै, न्यू टाइम पर रुपये आ जांदे ने तो तोला काम बणो और टेंशन फ्री हो जांदी। टेंशन मैंने कही थी, तू बीच में ना बोलिए, और फिर भी बीच में बोलिया, तो बड़ा माणस खाणा। मैं के बीच में बोल्या हूँ? ना ले ले, क्या खातर मेरे लेवा था? तू खसम मेरा है, उसका है? खसम तो तेरा ही हूँ, लेकिन हिसाब की बात तो कहनी पड़ेगी। मैं इनको घणी हिसाब की ना कहा करे। तेरे घर खातर जुल्लू थी मैं, तन्ने यो गलत करया है। टच्चे पर। के सै? पूरा केरी सै ना? केर तो आई थी मैं। तेरे घर नेड़े होंगे ये। केर ना जाम रखे थे ना। तेरा ए, रुपया ल्याई के माँ, नू बता दे ने। मैं इनको दे ही डांट ले, लाल हो रही है ले। के बेरा किसका छोर किस पे उतर जाएगा? तो मैं बाहर आला का छो, बाहर आला का तार के आवर है। आड़े क्यों लेके आए थे इसने? अच्छा, नू बता भाई, मेरी के गलती सै? जानती है, मैं बात करी तेरी मामी तै। अर ओड़े तेरा मामा, पर्दा ही नुगली, तेरा भाई ने तो ब्याह करया सै, पैसे कोनी। मैं बोली, तो और? नुली, और के? किते तो कर ले छोरा, तेरा नौकरी लागा बोले, और सोनू के नौकरी लागण का सै बोले। इसी बात चुभण वाली बात बोली वा। फिर तेरी जमीन थी मावड़ा है। अरे तू फिर के माँ ने कमजोर लगा रहा है? अच्छा, थारी तीनवां की चाल है या जमीन लेण की, है? तीनवां की चाल। बाबू करण के गया था उड़े? के करण गया था? मैं नाटण गया था, हांसा ना ले। तम तो गलत कर आए हो। रहण दे ने। तके देख के राजी साहब ने। रिश्तेदारी खराब कर दी। हाँ, रिश्तेदारी। आज की जूती मारूंगा ना मुंह पे। ये जमीन के कागज है बेटा, और बेच और ऐश कर, नौकरी लाग चाहे किम्मे कर भाई, मेरा हाथ मत आ, इतना काम मन्ने दिया कर पूरा। सही हो गया माँ। अरे बोल, तू के बोलेगा? के बोलूंगा? के बोलण जोगा छोड़ दिया मैं तने? हैं? के बात है? और के? के कर दिया मन्ने? दुनिया रे आपणा आप है। इस तरह तो और के करेगी? मैं इनको बहुत चुप रही हूँ मैं, और जो भी करे है मैंने अपनी औलाद खातर करे है। एक बात बता यो छोरा, नौकरी लागर तो लाग जा रे, ना लागर तो टाल हो जा रे। इतनी जमीन घर की थी, कमा खा ले रे, और फिर किसे का खा के किसे के पूरे कोन पाट्या करे। इस सोच ने बदल ले, किम्मे कोन रह्या इन बातां में। के कहे? किसे का हक है? हक मेरा है। उस घर में जाम राखी, रोड जोड़ हो रही सूं। जितना भाई का हक है ना, उतना ही मेरा सै। मेरा हक का ले आई हूँ मैं, दूसरे का नहीं ले आई। हक सै तेरा उरे, उरे ब्याह दी, उरे जो भी है नी, वो तेरा है। उड़े कोनी तेरा, उनने जो भी किमे करना था, तेरा कर दिया। तेरा दिमाग सै क पजामा सै, के हो रहा है तेरा, के बढ़ रहा है तेरे में? अरे के कोनी करया तेरा, भात का, छूत का, सब क्याहें का तो कर दिया। मन्ने पूछ के देख, के करया है वो? आज उनने बारा बाट करके आ गई। हाँ, बस तेरी आरती तार दी, सारे गाम में वाह वाह करवा दी। मेरे भीतर ने पूछ के देख, रो के लिकड़्या करती उस घर तै। जमीन कोन लेके आई तू, उस परिवार की बददुआ लेके आई है। अर के बहू बेटा, बहू बेटा हो रही है, जिस दिन ये आंख बदलेंगे ना, उस दिन समझ में आओगी तेरे। फिर बदल देंगे, के दूसरे के, मेरे जामे होड़े हैं। और जामे होड़े दुनिया माँ बाप ने कहा करे, पड़ोसियां ने थोड़ी ना कहेंगे। जामे होड़े गैर हो जाया करे, और मैंने देखा है। अरे किम्मे हो ल्यो चाहे, ठीक है, फिर मन्ने न्यू बेरा, मेरा छोरा जामे होड़ा सै, फिर तू खसम मेरा ब्याह होड़ा कोनी। दिखा हो रे, आ रहा तो ताला हूँ। खसम तो ब्याह होड़ा था तेरा, लेकिन आज तने गलत रहण दे बस। मैं। और दो आने कौड़ी की बात कोनी करता। ठोकर लागेगी उस दिन समझ में आवेगी, आज कोनी समझ में आवे तेरे। भर ले घूंट चाह की, सीळी होण लाग रही है, सराहणा धर दी। क्यों भूंडा मुंह कर रहा है? के मैं अच्छा कोन लगता ना, तन्ने चाह दिखे है। अबे करगी वा जो करना था उसने, उसकी करी, उसके स्यामी आओगी बता। हैं, लोग थूकेंगे, बुआ ने थूकेंगे, तू क्या नाम की टेंशन ले रहा है? लेगी लेवागी, छोड़। हाँ, लेगी लेवागी। अरे दादा लाई जमीन थी, तड़के वो मन्ने पूछेगा, उस तै बिना पूछे वो काम करया मैंने। एक बात बता, दादा के उसका ना था, हैं? उसके भी तो बाप दादा की जमीन होगी वा। उसने एक बार भी ना सोची, यो काम कर दिया नी, और तू सोचण लाग रहा है। तू छोड़, भगवान का आगे और दो बार फालतू हाथ जोड़ूंगी, न्यू कहूंगी, अक काम में बरकत होवे, तरक्की मिले, हैं? ये जितनी जमीन गई है ना, इससे डबल खरीदांगे अपने बालकां खातर। रहण दे, रहण। और रही बात मनदीप की, मनदीप समझदार बालक सै, और उसने न्यू बेरा है, बड्डा ने कोई फैसला करया है ना, तो गलत नहीं करया होगा। वो किमे कोनी कहवे, तो उसकी ओड़ की तो खामखा ही टेंशन ले रहा है। मेरे न्यू समझ में ना आई, जिद मन्ने 10 लाख रुपये ल्या दिए थे, तो पाछे के कांकड़ अड़ गया? अंत की साथ जो घर तै बाहर गई है ना, फूक होया करे ना, या इसी चीज होया करे। एक ला बुआ का भी कसूर ना मानिए, घर घरांडी है ना अड़े, और चाहे इनके बहू और छोरे, वे भी घाटे के नहीं पाओगे, उन्हें भी जरूर आंगली लाई पाओगी। जा, अपने पीहर जा, रोड ते लिखा। या बात तो ठीक है, एकला माणस उड़ै काम करे कोनी सकदा, या सै तो किसे की सीख है। और मानू हूँ, लालची है या, फिर उड़ै काम कोनी कर सके। सीख तेरी बुआ ने चाहे किसे की मानी हो, बदनामी तो उसके सिर पर बंधगी। और इसी दूध पीती बालक कोनी वा, अक किसे होर की बातां में आके ने और ओड़ कदम ठा देगी। खुद का दिमाग भी यूज करना चाहिए माणस ने। ठीक सै। घणा सा दुख न्यू भी आवे है, ये म्हारे भी बाण कोनी। इब ठीक सै, बाप के बेबे थी ना, बुआ कह लिया करदे, अरे जापा पे धापा पे कदे तो आवे। फूकोगे के इसी बाण ने, इसी बुआ ने? अरे एक बात बता, ब्याह में आ री थी, चल लत्ते कपड़े का तो सारी छोरी करे लिया रे लालच सा, मैं जाऊँ तो मैं भी कर लिया करूँ, माँ यो भी दिवा दे, यो भी दिवा दे, यो भी ले जाएंगे, यो भी ले जाएंगे, हैं? वा तो किम्मे बात कोनी होंदी भी, लालच कह लो, किम्मे भी कह लो, लेकिन जो यो रुपया आला खेल खेल्या ना तेरी बुआ ने, मन्ने लागे है इसका पाछे सोनू की और सोनू की बहू की किमे ना किमे चाल पाओगी। इसा तो वो पढ़ भी ना रहा है, जब तो रोज नू कहा करती आड़ै आके ने, ढंग सर ना पढ़ता, आज 10वीं में भी फेल हो गया, 12वीं में भी ढंग सर के नंबर कोनी आए, कौन उसने पटवारी ला देगा, हैं? क्यां के रुपये भरेगी वा? अरे को अक्खर तो आना चाहिए, किसी चीज का ज्ञान तो होना चाहिए। ये रुपये ऐंठन की टेक्निक पाऊंगी, तू लिखवा ले चाहे आज मेरे पे। ठीक है। हाँ। या बात तो मेरे इब ध्यान आई है। तो फिर? और बावल बेटा में यो काम करया गया। इन्हां नू देख्या है, अक इतने धूम धड़ाके तै मनदीप का ब्याह करया है, इनका बर्दाश्त कोनी होई पावे या बात। अक इतना रुपया आया तो आया कड़े तै है, हैं? इतना रुपया खर्चा क्यूकर, बैंकेट में ब्याह करया, हैं? सारा इनकी आंख पथरागी सारे कुणबे की। और मैं तो न्यू सोचूं, ये फूफा भूगत किस तरह रहा है इनकी? घर चलाणा अगले नै, भुगतना तो के करे? पर आड़ै भी ना मानी, देख ले, मैं पड़ै थी, अक तू तो बोलै ए ना। अरे फूक, मैं न्यू कहूं कसूती आली लाग रही है, मानने क्यूकर? 18 लाख दिखे, कै दिन खाओगी उनने? कै महीने चला लेगी, हैं? अरे कौन 18 लाख? गई ना रिश्तेदारां तै, घर परिवार तै गई, सारे किते गाम राम तै बेहुदी होगी, गाम के रूख देखण नै तरसेगी, देखिए तू ही भैया। हैं? ठीक सै। अर हम के किसे की बाहण बेटी कोनी, यो कदम हमने के ठाणा ना आंता। इस राह का कोनी बेरा हमने, पर हमने नू बेरा है, इस राह पर हम चालांगे ना, तो हम के करांगे, अपणे खातर कांटे बोवांगे हम। ठीक है तू। तो तू बुरा ना माने, जो चीज होली सो होली, जिसने गलत करे है ना, वो भुगतेगा। ठीक सै, हमने कोन्या दुख द्वेष, मैंने उस दिन रुक्के मार मार कर या बात कह दी थी, दे दी तो मैं न्यू कर दूंगी, न्यू कर दूंगी। उस दिन भी मेरी गलती थी, मन्ने ये महसूस होवै है। जो चीज अपणे धोरै तै चली गई, वो अपणी थी ए कोन्या, न्यू मान के सबर करांगे। बस तो क्यों गड्डे मुर्दे उखाड़ै है तू, एक काम कर जा। एक बात तो सै बेटा। हाँ, माँ। हम ही कहां नै जब तो तन्नै छुट्टी कोनी मिले, ना तन्नै फोन में बात करण का टाइम मिले। तो आधी बार है ना, ड्यूटी तो दिन की रहवै है, आधी बार रात की रहवै है। ये बात टाइम ही कोनी लागे, रात की ड्यूटी हो जी, दिन में सो जाऊँ। भाई, ये गलती कर बैठे हम तो, अर छो मनाइए मेरा लाडला। क्या हो गया? के हो गया बेटा, तेरी बुआ आई थी उनका। हाँ। अर न्यू बोली, सोनू लागै है नौकरी, अर 10 लाख रुपये दो। अर भाई, मेरी जबान तै न्यू लिकड़ गई, मैं 10 लाख कड़ै तै ल्यावां, 10 लाख बोल भी कोनी आवैं जाणी। न्यू बोली, मेरे आधे हिस्से की जमीन दे दियो। भाई अशोक नै गुस्सा आया, इन्नै तेरे बाबू, वा चेंगर खड़ी हुई अर वा जमीन के कागज आपकी जमीन नाम करवा के आधी लेगी बेटा। ये कौन सा मतलब? अगर उसनै नौकरी लागणा था तो आपका दम पर लागो। दम पर के? मैं बात छुच्छे कमरा क्यों, के तेरा के खेड्या करया था? अरे तो बेटा, उद्दम बड़ा ठा दिया। तेरे फूफा भी बुला लिया था अशोक नै तो। और तेरा आगे फिर मैं उड़ै न्यू जिक्र कोनी करया, मैं छोरा सोच करेगा ना, तेरी सलाह ले बेटा हमें। सलाह वाली तो बात माँ यार। अब उतना हिस्सा तो भाई तेरा सै, उतना अशोक का सै। ये पूछण वाली भाई हमने गलती कर दी, पूछ ले हाँ रकबा तो बढ़िया था। बाबू, मैं थारे पर कड़ जाऊंगा। अशोक नै तन्नै जो फैसला ले लिया वो सही है। भाई मनदीप, बराबर का हो रहा सै, और तू भी भाई की उल्टी सोच जा। ना बाबू, मैं के उल्टी सोच जा था। डर तो बनाया था बेटा इस बात का, फिर मैं ऐसा छोरा कोनी अपणा। तो माँ इब नू के बेरा था बुआ यो काम कर देगी। करे के घणा भूंडा करगी, न्यू बोली, ओ के सै अपणे ते दुश्मन है। 15-18 लाख दे सै बोले एक किल्ले के। ले माँ, पानी पी ले। वहाँ 18 लाख दे दुश्मन है, सच्ची बात करके ने, और कागज लेगी सै, और तेरे को रांधण खाण का जो रुपये थे ना, जो रुपये था, पी दे दे जितने भी थे, लेकिन वो जमीन उन तक मत देनी थी। हाँ बेटा, मेरी टूम, बहू की टूम तरवा के अशोक, और वो 10 लाख रुपये ले आए थे, 10 लाख ने फेंक के मारे, मैं लूरन देव का जमीन। देख, मैं अर भाई वा जमीन तो उल्टी लेवांगे, जे म्हारे डबल रुपये लाग जियो। 18 की कह दी, 18 की दे था, मैं 18 दे दिया इतना। फिर तेरे लिए माँ सी भी कौन मानना ना। माँ के करे स्याणा, माँ के उल्टी कहती, मैं तो न्यू कही थी, धी बेटी पीर का लेण लागी, तो अगल्या करे, फिर तो माँ है न्यू ही चाली जागी परंपरा, मैं भी ले आऊंगी म्हारे गाम तै, और बहू ने भी घाल दूंगी, तै भी आगी। बाबू, थमने गलती या करी, या जमीन उन तक मत देण देणी थी, अपने राख लियो रे। अपने तो बेटा मजबूरी होगी, के करां? ये बेरा के देई सै, वा कागज आपके लेगी सै, बंडाई देगी, पाछै कौन बूझै? तड़का अगला खेत में आला तो गल लगा लिया कि ये अगले जमीन ले ली होगी तो। ले ली होगी तो गल लगा भाई। फिर? रोज का कड़ दुखाना रहेगा। तड़का गाम राम में के मुंह दिखावांगे कि फलाणा ही जमीन पे, फलाणा खेत ट्रैक्टर चलाना लग रहा है। करा के पे वो। वह कहा करे, न्याऊ जाम जा, न्याऊ आ जाए बेटा, के उठना पड़या करे सै। चलो ठीक सै माँ, जो हो गया वो हो गया। मन्ने को भाई चाहिए, इनको भतीजे चाहिए ने। आज ताई था मेरा पीर, बोले मेरे माँ बाप मरे ने, उतने मेरा पीर हो लिया था खत्म। तो एक बात सुन ले भाई माँ। हाँ। तड़का आण की खड़ी होगी ना, तो मैं धक्के मार दूंगा। के मुंह लेके आओगी? बात चुक ब्याह कर लिया। कदे अड़ा तेरे गया इब तो वाह बात तेरा फूफा कदे मरेगा जब उठावणी करने वाली टाइम रह रही थी। हम तो को जावां, उड़े भी नहीं जावांगे हम। हाँ, तो इब क्या तर जाना आपा ने? अरे बाबू, तू देख लियो, कदे तड़का आके खड़ी हो जा, उनको मेरी भाण सै। भाण के छोड़े ना, भाणपणा तो छोड़े है कोनी। अरे इन्हां ने के थोड़ी कही सै। तेरे बाबू तो बोल लिया कोनी, बहू ने भी बहुत कही, तेरी भाभी ने भी, अर मन्ने भी खूब कही। अशोक ने भी हाथ पांच जोड़ दिए, बुआ हमारी लाज जागी। न्यू बोली, मन तो थारी उड़ानी सै, बोलिया, मन उड़ावना खातर कर रही हूँ मैं तो, सारा गाम में डुंडी पट जा थारी। ठीक सै जी, ना जिसा करे ना वो सब रहेगा। पूरा आ रही सै। बताओ, टाइम से कोई लिकड़े तो उड़न का। क्या हो गया? तू सांझी ही लिया जांदी लिकड़े तो। ये अरे सुन ले एक बार मेरी भी, धर दे ना तो। तो सुनन लाग रही, सुना दे, काना है तो तू सुनूंगी, गेली काढण दे इन्हें। रुपये दे काढ के ने, काका ने मानने देगी ना। पागल हो रहा है के? क्यों? के करेगा रुपये दे कने? मैं न्यू कहूँ, किते शहर में जाकर रवांगे, ऐश करांगे। तेरा दिमाग खराब सै के? जिंदगी बन जाएगी, लाख रुपये तनख्वाह सै भी। फिर इब के जिंदगी ना बनेगी? न्यू बेरा है कि वा जमीन कितने की गई? अरे वो तो मन्ने बेरा है, कै रुपये की बिक री है। फिर नौकरी तो लागणा पड़ेगा। माँ रुपये क्यां तै ल्याई थी? नौकरी खातर ल्याई थी। देख, रह गया ना बावला ये। अगर जब ब्याज में रुपये चढ़ावेगा ना, तो उनका ब्याज ब्याज तै घर चाल जाएगा, बैठे खावांगे घर में सारे जने। बात तो स्याणी तेरी समझ में आवै मन्ने। ड्यूटी पर तन्ने बेरा है जाऊंगा ना, खाल खींच के जिद रुपये देंगे। फिर जब भी समझाऊं हूँ, अरे जी, सीखा कोई कोन देगा, तेरी लुगाई सूं, भलाई के बारे में सोचूं, तेरा भी और मेरा अपना भी। फिर माँ अर बाबू ने के जवाब दूंगा? जवाब के देना है? न्यू कह दिए, लिकड़ गई वा नौकरी तो आते हैं। उन तो जरूरी थोड़ी है सच्चाई बतानी। अरे इतना तो तू कह सकै है, इतना तो तेरे में दिमाग होगा कि सब किमे मैं गाऊंगा आगे जाके ने। अरे मैं कह दूंगा, मैं तो पूछूं तो हूँ यार, गुस्सा क्यों ठा करे? इब देख, तन्ने समझदारी की बात बता दी, नाट्या मैं। अब तो वैसे मेरे तो नौकरी का जुनून हो रहा था वैसे। हाँ, नौकरी का जुनून हो रहा था। अक उस तो 4 लाख रुपए देने सै, वो सरकारी नौकरी दवा देगा, के बेरा कद छूट जा, भरोसा है उसका। ठीक सै, फिर क्या है ना, मैं जाऊँ एक उनका कद हो रहा। के यात्रा कर रखी था, अभी बैठे खावांगे। ठीक सै, कढ़वा दिए थोड़ी बहुत। अरे ले, फोन न गेल रख्या कर, घंटी मारूं, भीतरे बाजण लाग रहा, पकड़े। पागल हो रहा के, गोज में घाल ले, मैं बाहर। अब मेरा दियो रहा है, तेरा ऐसा है। तेरे तो कई बका ली। सन तुड़वा ले जाऊंगा, माजे। देख, इबे भी न्यू कह लाकड़ी ले जाऊंगा तुड़वा कन। न्यू ना कहंदा कि एक सिलेंडर फालतू फूक दूंगा। सारी हाण उस धुआं में मन्ने रहना पड़े है। इब के करूं बाबू, टेम पर रुपये आ जांदे तो काम बन जांदा। क्यों, टेम पे आए कोनी? 2 दिन रह रहे थे माँ, उसने और किसे की हाँ उठ लिए। फिर दिन के दिन तो रुपये दे दिए थे। तो बाबू, तने बेरा ना, दुनिया बेरोजगार हांडे सै, और किसे के ले लिए होंगे उसने पीसे। ले, गई भैंस पानी में को। कितना तो धक्का खाया। इब तो माँ, मेरे तो एक मन में आवे सै। के भाई? एक शोरूम कर लूं। शोरूम? हाँ, भ्याणी। भाई, जगह जगह शोरूम सै। बोले, चाल जा दुकानदारी, के करेगी तहसीलदारी? बस चालण के ऊपर बात सै भाई, जा ना चाली तो। दुकान कोन करदा माँ, 15-16 लाख रुपये लागेंगे, बढ़िया कपड़ा शोरूम कर लूं। मैं न्यू कहूँ, आजकल है ना, छोटे छोटे बालक भी ब्रांडेड कपड़े पहरे हैं। ठीक सै भाई। कंपनी का सामान रखूंगा, कोन बाबू? तन्ने करना बेटा, और तन्ने कमाने। म्हारे तो काम करना हाथ था, और तेरे ते देनी थी लेके, वो दिए दे। बूझनी थोड़ा माता को। हाँ, कोई बात कोन बेटा, हम तो तेरे गेला सां। बता बाबू। के बताऊं, ये कदे उड़े भी पायां पे कुहाड़ी मार ले तू, हैं? मैंने को सुना के ना मारा है। छोरा दुकान करे सै, रोजी रोटी का सहारा करे सै। शोरूम माँ। हाँ, फेर बता, शोरूम की छोटी मोटी माया है के? शीशा में का दिखेगा मेरा बेटा बैठ्या, और कपड़ा भी न्यू चिमकेंगे धरे धरे, है ना बेटा, वो है ना? हाँ, वो है। हाँ, देख, सही कहा, कोई बात कोनी बेटा, कर ले, मन्ने तो बेरा कोन था, बावली रांड सुना दी, समझ में तो बात पड़दी कोनी मेरा, के करूं? तो मेरा यार वाला छोरा कर रहा है, उस तो मैं करूं बात। कर ले। पार्टनरशिप में करा है? ना, ना, अपना न्यारा करांगे, पार्टनरशिप के चल लिया कर बाबू। न्यू उसकी सलाह ले लूंगा, उसका कई दिन का शोरूम सै। मन्ने तो इसा लगे है, चाल लिया यो भी। नाक ना मारे, कर लेने दे छोरे ने काम है। नौकरी गई तो के हो गया, किमे तो हिला सिक्का है, करे। किसी नौकरी, नौकरी भी गई और रिश्तेदारी भी खो दी, रिश्तेदारी भी गई। कित खोगी? कित खोगी? हाँ। तन्ने कोन बेरा? ना, मन्ने तो को बेरा ना। क्यों बेरा पाटे था? एक बात रकम लेके आ गई। जिसकी हांडी में सीर ना हो ना, तो उसकी चढ़दी फूटनी चाहिए। मैं तो न्यू कहूँ। और कदे सीर था ही ना मेरा तो फिर के फायदा? उस खिचड़ी का खदबड़ लागो और चेवा लिकड़ लिकड़ भाजो। के घोल के प्यार रख्या बाबू मेरी मामी होर ने तेरे ते? खूब प्यार रख्या भाई। इतनी मेर क्यों लिया है? एक ननदोई शादी कर ले देखिए। थारे भी समझ में आओगी, आ रही समझ। लेकिन लेट आओगी। बेरा कोनी, मैं तन्ने को पढ़ ले तो बेरा ने के करे, लेकिन वेकिन हम तो जाना कोनी। हम पतरा तो कदे देखण लाग जा। थारा तो देखे दिया पतरा, ठीक, इस घर ने बर्बाद करके छोड़ेगा। ले। इसी कगार पर चल गया तू। मैं न्यू कहूं सूं, बिटोड़ा का मुंह में तो गोसे ही लिकड़े है, क्यों नहीं हाल हो रहा सै? कोयला भर का आदमी सै, चाले पाड़ रहा जमाए। ए माँ, वे रुपये लेके मैं तन्ने उल्टे दूँ। ठीक सै भाई, दे ना रे, उल्टे क्या तो लेके देगा बेटा? तेरे पैसे तू बरत, हम क्या करांगे उसका? देख छोरे ने कितनी बढ़िया बात कही है। ठीक कहण लग रहा हूँ, वो रुपये ले ले और दिया उड़े वो रुपये। किसके? पाँव मैं पकड़ लूंगा उनके, गलती मान लूंगा। तो निरे पाँव पकड़न का ही रह रहा सै, उनके पैरां में गंगा बह सके। ए माँ। काटेड़ी भी ना जाऊं, हटके देड़ी पे। ते माथा मार ले, मजा आया उस यार दोस्तों। हाँ, मैं तो माथा मारण की रहगी, इसका गेल और काम के रह गया? के करां, किसे टाइम बैठ जावां जी, देश की आडी बात है। कोई बात कोनी बेटा। बापू जरूर सै। बात तो मैं राखी को हूँ, आडी लाग गए हैं। क्यों? ये गोज में रपिये दिखे हैं, इतने चोचले आवें थामने। के चोचले सै? रोजगार करेगा छोरा, अर माँ बाप ने तो राजी होना चाहिए। घूमण वाली कुर्सी पर छोरा बैठेगा, अर मैं न्यू चौड़ी छाती करूंगी ब्याणी में छोरा की। शोरूम सै बहुत बड़ा, अर जाइयो ओड़ै ल्याइयो। चाय बनाऊं थी। चाय तू बना ले, अर माँ तै दे दे, बाबू तै दे दे। मैं न्यू कहूँ आज ब्याणी जाके आऊँ, मैं साड़ी सूड़ी खरीद लेगी, चाल गेल मेरे। ना ना, कोई जरूरत ना है साड़ी की। तमने बेरा ना घर में क्या हाल हो रहा है, के बात चल रही है, तो जी ना करता मेरे तो क्यां चीज ने भी। क्यों पागल बात करे, जो चीज अपनी थी कोनी, गई तो गई, ये उस चीज का क्या पछतावा था? एक बात बता, कोई बात होगी तो आगा बढ़ना छोड़ द्यां के? खाना पीना भी छोड़ द्यां? वा बात तो सही है, लेकिन सोचे तो कितनी बड़ी बात है ना, सोचे तो किमे कोनी। कुछ कोनी, मैं कमाण लग रहा हूँ, अब भाई कमाण लग रहा है, और खरीद लेंगे जमीन। तो बुआ ने कम तै कम सोचनी तो चाहिए थी। बुआ ने कोनी सोची थी, अभी के सोचां ये? कत्ती अक्कल कोनी उसमें, नू ना देखे अक कितना बड़ा काम करके चली गई। गाम में किस तरह मुंह दिखा के आ जाएगी वा? देख, मैं तो चले जाऊंगा ड्यूटी पे, गेला तो कदे आ भी जा ना, इस घर में पैर ना टिकण दिए। मैं किस तरह कह सकूं श्याणा, मैं कहती कि सुथरी लागूंगी, जीजी री बड़ी वे कहूंगी, माँ री, बाबू रे। मैं बोलूंगी तो नू कहेंगे, मेरे देख। कदे नहीं सोचा कि बुआ यो काम कर देगी। तो स्टार्टिंग में देख ही ली थी, मैं तो आपने कहूँ ही थी, मैं कहा बुआ तेज है। कहे तो थी तू फिर, लेकिन मैंने सोचा यार, वहाँ छोटा मोटा लालच सब को आया करे। जिस तरह तू तेरे घर में चली जा, तेरे भी लालच हो जाए कि मैं यो भी ले जाऊँ, यो भी ले जाऊँ। छोरी ने ओढ़ण पहरण का, खाण पीण का, इन्ने का लालच होया करे, नू थोड़ी एक जमीन का भी लालच हो जाएगा। समझ गया मैं तेरी बात है, लेकिन तू भी एक काम कर मेरा। के? जो तेरा जमीन नामा है ना, वो तेरा भैया का नाम कराया, तेरा नाम ना रखे। ठीक सै, तो कद छोड़ के आओगे घरां फिर? ईब तो मैं आया हूँ, ईब तो मैं छोड़ आऊँ, मेरे जाने के बाद में चली जाइए, ठीक सै? देख। तेरे भाई ने बुला ली, ले जाएगा तने, अर जाना जाओ ना, नाम नूम करवा के फिर आना है। फिर 10-15 दिन रुक भी आऊँ? हाँ, रुकी, कोई बात कोनी। मैं तो माँ तै पूछ लिए, देख, तो घर ना माँ रहे है, जो भी कुछ काम करना माँ तै पूछे अर फिर करे। अब माँ तो बिना पूछे कोई काम नहीं करेगी ना, फिर मेरे तै बुरा कोई नहीं है। किसी बात करण लाग रहे हो तुम? आज तक कोई शिकायत आई है के मेरी? तो आनी भी नहीं चाहिए आपके। ना ना, ऐसा काम ही ना करो, अब तमने शिकायत देवे माँ। अरे मैं न्यू कहूँ थी, सब्जी के बनाऊं? वो तो तेरी मन मर्जी की बना ले। तुम बताओ ना, के खाओगे? मैं तो जो बनाऊंगी वो खा लूंगा। पनीर की भुर्जी बनाऊं? बना ले। ठीक है। फालतू बोल्या तो गाम के चौधरी आदमी है नहीं। सोनू। म्हारे से मेरे को बोल ज्या। सोनू। ए, नाश होगा मेरे साला का। अरे किसका नाश होगा? हाँ, बोल। अरे, दारू पी रहा तू? फिर पीण की चीज पी जाएगी, क्या हो गया? गोली लाग गई। रे सत्यानाशी, या पीण की चीज सै के? छड़ैन मारा तेरे माथे। बोल, के कहती? तने इब तक सुणी ए कोनी मैं कितनी बात बोल गई। हाँ, तो दोबारा बोल दे, के तेरे सेल लग गए हैं? मैं न्यू कहूँ सूं, दारू पी के क्यों आया सै तू घर में? तने शर्म कोनी आई के? मर्द आदमी दारू ही पिया करें। हैं? हाँ। अरे न्यू पीण की चीज पीऊंगा। या पीण की चीज सै रे? अरे घर बर्बाद हो गए सैं, जिसने भी पी है। घणे लेक्चर ना दे मने, पहले ये दिमाग खराब हो रहा है। मेरा हाड़ा ने काटूंगा। किसने काटेगा? वो रामफल वाला छोरा मोटरसाइकिल पे कोल बिठा के लिया मने। अच्छा, शर्म तो कोनी होगी बेटा तेरे थोड़ी बहुत? क्या की शर्म है? मने क्या कर दिया? तन्ने करया भी कोनी। तन्ने बोलूं हूँ मैं, तन्ने करया भी कोनी के? आग लगा दे सब क्यां का है। जो पूछूं ना उस बात का जवाब दे दे। पैसे कित सैं? ये यार, यार मैं हैं? जुआ खेलूं था, डबल बनाऊं था, हार गया। जुआ? हाँ, हाँ, जुआ। हाँ रे दुश्मन, सारे जिताया या? हाँ जिता, मेरे रुपये। बता। तेरे रुपये? हाथ ना ठा दिया, हाथ मेरे भी सैं। मैं न्यू कहूँ। मैं, हाँ। मैं मार भी सकूँ हूँ तेरे। हाथ कोनी। मैं कोन मार सकता। अच्छा, तू मेरा मारेगा? क्यों, तो के है? तू मेरा मारेगा? दुश्मन, तेरी माँ सूं मैं। माँ सै तू, डाकण सै। जया। मन्ने के कर दिया रे तेरा? हाँ, या बात ठीक है तू, तने मेरे खातर करया कोन किमे। वाह बेटा, मान गई तने, तेरी खातर भी नहीं करया ना, तो मन्ने करया भी कोनी। सही कहण लग रहा है। देख लिया ना, मैं तेरे ताई कही थी, अक इस घर नै बर्बाद करके छोड़ेगी। हो गया ना? हैं? छोरा दारू के लाग गया। तेरी देन है या, बार बार समझाया करदा। बैठ जा हेडमास्टर साहब, बैठ जाओ। बैठा दिए थे ना हम तो। बहुत बढ़िया लेक्चर दे। मैं न्यू कहूं सोनू, चुप हो जा। अब कौन है? फालतू नहीं है। नो ये एक बार। बैठ जा, चुप हो जा। नहीं, नो ये एक बार। बोलिए। छोरा, छोरा, जान तै मारूंगा। उठ, उठ। कै दिन बताओगा बूढ़ा? मारूंगा आज कोई फालतू बोली तो। रे कमीण, जन्म दिया है, तेरी माँ है या? आजा ढक्कन है। माँ सै या। अरे सुणा है के? किन्ना मर गई? तेरी सासू भी किन्ना गई, तू भी है। चले आजा म्हारी आंख्यां आगे तै, बर्बाद करके छोड़ दिए तन्नै। ईब क्यों रोण लाग रही है? हैं? आगी आगे समझाया करदा ना, एक कोनी समझ में आई तेरा। करवा दिया होगा शोरूम में। रोया था, थारे घर नै रुपये उल्टे दिया, यो छोरा देन लाग रहा। मेरी माननी कोनी। आज उजाड़ लिया ना अपना। क्या हो गया? सुणो कोनी, सुणो कोनी। उषा है, उषा। के दिखा के ल्याऊं मैं तन्नै? हाथ में जहर खाण नै भी रुपया कोनी। कट गए मेरे हाथ, के करूं मैं? घणा समझाया करता, कोना समझ में आई मेरे। मन्नै ना बेरा था। बेटा मैं चूर हो रही थी, मेरा सोनू, मेरा सोनू। आज मेरा घमंड टूट गया। कोई किसे के सोनू कोनी। कोई बात कोनी, घर नै आओगा जिब तो नशा मत आओ। अर मैं बहू नै कहूंगी, उसको के कहेगी बहू नै? बहू नै कही जा, सारा काम मैं ही करी जाऊं। इसका ढूंगा का ढूंगा लगा के बैठी, यू काम तेरी माँ का लोग करेगा? हैं? थोड़ी घणी शर्म सै के कोन सै? इसनै तो शर्म सै कोनी, सारा दिन खास्या जा, इसमें पड़्या रह सै। उषा, के बोलण लाग रही बेटी? के बोलूं हूँ माँ? ठीक बोलूं सूं। हाय, सारे रुपये तो थारे ते दे दिए। कौन से रुपये दे दिए? कौन से बैग भर दिए म्हारे? आज दवाइयां खातर भी पैसे कोनी म्हारे धोरै। कोई बात कोनी बेटी, हाथ जुड़वा ले, मैं सारा काम कर दूंगी। क्या हो गया? होवा था के? फेर थूक के पपोले बगावेगा? तो सारा घर भरेगा? तो थूकण की जागा? मैं न्यू कहूं इसकी खाट गाल में गेर दे, मेरे पर ना संगवाया जांदा बार बार मैं। गाल में तू बैठ के देख, कितना चिलचिली का घाम पड़ा है। तो इसका क्या बिगड़ा है? अर ना तेरा किमें बिगड़दा, बैठी रही है इसके धोरै। ठीक कहा कर, मेरा किमें ना बिगड़ता और भगवान मेरा बिगड़ना भी नहीं चाहिए। मेरे में इतनी जान घाल दे जो मैं अपना आदमी का इलाज करवा सकूं। ये ढोंग ना दिखावे, भीतर जाके ढोबरे फोड़ ले, सुबेरे के पड़े सैं। चाहिए थमने इलाज खातर रुपये। ढोबरे मांज लूंगी बेटी, मन्नै पैसे चाहिए इलाज खातर। कौन से रुपये? इलाज खातर। किसका इलाज? जो तेरे मामा के तै मैं जमीन लेके आई थी, उनमें तै पैसे चाहिए मन्नै। वाह माँ वाह, मान गई तन्नै। जब तू तेरे खून्ने की नहीं होई, तेरे खसम की कित तै होगी तू? याड़े डोंडरे दिखाने की कोई जरूरत ना है, कोई मर ना रहा है याड़े। काम कर दे चाल कन, ठीक सै। खोपड़ा जमा पाट गया। के करण लाग रहा सै यो? अरे माथा पाटा जमा। एक तो ना दिमाग खराब कर रहा था, एक तू ना करया कर, ठीक सै? तेरे तै इतनी पीण की किसने कही थी? अरे टेंशन में पी गई, के करूं? इसी क्यां की टेंशन हो गई थी, हैं? जब तेरे तै नू कहे थे मन्ने, पूरे रुपये ना लगाइए, आधे लगाइए। मैं पागल था के, मैं भी डबल के चक्कर में था। हो गया डबल? 18 के 36 मिलेंगे, मन्ने बेरा था, नू बन जाएगी। जितने हाथ में थे वो और खो दिए। मैं तो नू सोची थी, ये मुश्किल है, 16 दिन लागे सै, मैं ओले उल्टे ल्या के धर दिए। अरे कोई बात कोनी, बाप ने बनाया पड़्या है जुगाड़, यो घर रहा, इसने टपा देंगे। अरे इनका के करांगे, ये और खसम बन के बैठे करने दो। किन का? बुढ़ले की सुन ले, ये तो खाट में पड़्या है, रोटी खांदा नहीं, के खर्चा है इसका? 3000 रुपये बुढ़ापा पिलसण मिला है, वा भी आप ही खोसांगे। दवाई खातर है ना, बाहर की बाहर लेकर ना पेंशन है, उन तै दिया हुआ है डॉक्टर तै, वो बना रखे ना बाबू अपने। तो इस बुढ़ले ने तंग कर देने, घर छोड़ के चली जागी ते। और कितना तंग करूं इसने, रोज की रोज तो लाग रही हूँ ना सुनाने। तंग होंदी है कोनी, तंग होया पाछे तो रहे कोनी है इस घर में। बेशरम सै, बेशरम आदमी का किम्मे कोनी जांदा। तो बेशरम है तू बन जा, आडे हाथ काम लेना पड़ेगा, नू काम कोन चालै। या बात तो तू ठीक कह सै। फिर? अगर ये रह गए ना, अपना ही खर्चा मुश्किल ही थम्बेगा, इनका और कड़े तै थमांगे। पर तड़कै बालक भी होंगे, इन पीपळां नै कड़े धोखांगे उरे। बता के करना है इनका, ये नंगड़ हो लिए ये, के है इन पे? अरे मैं तो नू कहूँ, हाथ ठाणा पड़ जाए ना, बेशक हाथ भी ठा दे इस तरां लुगाई पे तो। माँ सै या। ये तो मैं आप देख लूंगी, इनका के करना अर के नहीं करना। तू कल नू ना कह दिए कि मेरे माँ बाप आगे नू कर दिए, मैं बर्दाश्त नहीं करूंगी, पहला बताऊं। अरे मैं पहले रोण लाग रहा हूँ, माँ बाप सै के ये? माँ बाप, माँ बाप लगा रखी है। मन्ने एक फुट्टी कौड़ी भी कोन सुहांदी। एक रट्टा लगा रही है, खर्चा खातर पीसे दे, इसका इलाज करवाऊंगी। बता, मैं कड़े तै लेके आऊं, मैं कौन सा कहीं ना बैंक में लगवा रखी सूं। फौज में लगाओगी नू को इसने इलाज कराए की नहीं? अगला घरां क्यों जाण देना, मर मराए की नहीं, एक का नहीं होगा, कटा रांद। कटा रांद बता। कम तै कम एक का तो पाछा छूटेगा। मैं बताऊं, जे 5-7 दिन और इस घर में रह गए ना, कै तो तन्ने बीमार करेंगे, कै मन्ने। मैं तो एक ही बीमार, रोटी खाणी दूभर हो रही है मेरी तो। एक आधा टाइम में रोटी खा लिया करती जी ला के ना, वह कुछ गर्मी है और कुछ भी बुढ़ला है। दोनों हाथ दे के पाछे लाग रहे हैं जमा। देख ले स्याणी, तेरे हाथ में, मैं तेरे गेल हूँ। ठीक सै, तू मेरी गेल्यां रह जाइए। कल जब तीन पांच हो जाना है, तो बराबर में खड़ा हो जाइए, आके ना कदे पाछा छुटवा के भाज जाए। क्यां की तीन पांच हो जाएगी? कोई गलत काम करां हम ही? म्हारी हक की लड़ाई लड़ां सां, बता। इस तै काम ना चालै, मैं नू कहूँ, वो ठूठी नीचे बड़ जा, जाके भीतरली नीचे। अरे लासी सै के, थोड़ी लासी प्या दे। ल्याऊँ हूँ बर्फ गेर कने। रीना। हाँ माँ। बेटी, मैं घेर में जा आऊँ सूं, डांगरां संभाल आऊँ। तो घेर में आई तो थी घंटा पहले माँ, ठीक ठाक बंध रही थी। क्यों चरण लाग रही थी, मैं छाया में कोन बांध के आई, भाई, खुट्टा तो बदलना पड़े सै। अच्छा, खुट्टा तो बदल आइए। हाँ। नू बता तू मन्ने, मनदीप कड़े गया है? वो तो बाजार में जा रहा है किमे सामान ल्याण। हाँ तो ठीक सै, उसकी रही की कह दी थी? ए बेटी, अर मेरे सवेरे याद थी। अरे फिर भूल गई होगी क्या? भूल गई। तो माँ रही बिना कितने दुखी हो रहे हैं, रोज की मांग के ल्याणी पड़े है। अर वा कह भी थी, न्यू बोली, हाँ ये, क्यूकर सरै है बेबे तब फिर ये इसी चीज दो दो तो होंदी कोनी घरां में। सही कहा है। ताने भी उठने पड़े। ये भी आप उसने मनदीप वाली बहू ने कह देना, फोन कर देगी। हाँ, मैं कह दूंगी उन्हें। ये मनदीप वाली बहू भी है, डांगर डूंगर कदे राखे कोनी, ना बेरा कोनी, मधाणी मधुणी देणी होया करे दूसर में। इसका सामान में कोई नया मेरे लिए खराब होगी। या सही कहे। हैं? इसके तो बात ही मन्ने घणी हंसी आवे। क्या था? मैं शुरू में तन्ने बताई ही कोनी, मैं बोली, माँ, ए बेटी, रीना तो दोनों जनी आके और बटोड़ा थे दियो। हैं। बोली, थेना क्या होता है माता जी? हाँ। मैं बोली, बेटी, बटोड़ा ने गोबर लाया करे सैं। बोली, अच्छा, समझ गई, समझ गई। हाँ। मैं के समझी? बोली, वो घर सा बणाया करे। हाँ, उस दिन आई मेरे तो राजी राजी। मेरे ती भी न्यू बोली, बोली, आज तो मैं बहुत खुश हूँ। मैं क्या था? बोली, माँ के साथ वहाँ गई थी, वो घर नहीं होता है, गोसों का घर। मो हो, बटोड़ा कहा करो ना, गोसा का घर। फिर न्यू बोली, फिर उदास सी हो गई। न्यू बोली, मन्ने तो बांस आओगी, तेरा जिक्र करूं। मेरी बात करो थे। तेरी चुगली करा थे। चुगली करा थे। और की चुगली थी बाणी। और के, माँ बटोड़ा पर गोसा पास थी, हाँ। आई, आई ना जब न्यू कहंदी, गोसा का घर है, न्यू है। हाँ, मैं बोली, लाग जाई बेटी, हल्के हल्के। बांस भी बिट जाएगी, न्यू बोली, मन्ने बांस आओ इसमें। हाँ। मैं बेटा, इन बिना के सरे है, अपने जमींदारा काम सै। सारा कर ले, देख ले, भाज भाज के ना माँ। सारा कर ले। एक काम कर दे तू, मनदीप धोरै फोन कर दे, भीतर जाकर न्यू कह दे, रही खराब हो रही है, और रोज पड़ोसियां की ल्या के दूध बिलोना पड़ा है, रही लिया होगा नहीं? नहीं ल्यानी पड़ेगी फिर तो बेटा। इब ना रही बताओ और माँ, जिस तो तड़के दूध नहीं बिलोया करूँ मैं, डेगचा में लाया करूँ, न्यू खड़ी करया करूँ। हाँ। वो मशीन है कि काढण वाली? लासी बनाया करो। हाँ, वाह, उन रही भी कह दिया ना, मधाणी भी कह दिया कर। तो ये मधाणी कहूँ, रही कहूँ? कि मैं कह दिया तो समझ जाएगा। तू न्यू कह दिए दूध बिलोण वाली। ठीक सै तो। ठीक सै। थोड़ी सी ना कहिए। हाँ, जा कर दे फोन। वो तो एक आधी चीज है। हैं? हाँ। खिलौना सी, खीजे कोनी। ना, खीजे के थी, आधी बात तो समझ ए ना आती। समझ में आ तो खीजे के कह गए, हम के नहीं कह गए। ठीक है, जा, मजा आया फिर। और के कर ले तू। होया किमे आराम? तन्ने सूं कोनी बोलती पाटदी, टेम पर टूक भी कोनी, आधी भूख काटणी पड़ रही सै। भांडे मांज के आई सूं इब, फिर मैं ले संभाल दियूं। ते लाड लडाए गए हो, तो और भी बतेरे धंधे सैं। हाँ, इसमें लाड आली कौन सी बात सै, या ही तो बात मैं करण लाग रही हूँ। तो तन्ने 2 मिनट का टाइम लागा सै, ले मैं इस बुड्ढे धोरै आके बैठ जा है। क्यों बेबे? तन्ने और किमे दिखदा है कोनी के? कोनी दिखदा, ब्याह के ल्या रह्या, भजा के ना ल्या रह्या, समझ गई? सही सै, इस बुड्ढे नै ठा, सरक जा इस घर में तै। के बात है? क्यां तै सरक जावां? क्यां तै के? ब्याह इसके गेल आ रही है, तू इसके गेल जागी। फिर घर तो इसे का ही है। क्या हो रे? के टूट रहे हैं तेरे जमाए? टूटे रहे हैं इसके तो, इसके ना टूटे, बल्कि ना अपने तोड़ रखे इसने तो। बोलण लाग रही है वा? के बोलण लाग रही है? ठीक है। मेरे कान्ही लगा, उसके कान्ही के देखण लाग रही सै? सही देखण लाग रही हूँ मैं। अर नू हाथ नहीं लगा देगा भाई, बता दिया। क्या है? क्या कर देगी? हैं? क्या कर देगा? सोनू, ये काम करण लाग रहे हैं ना, रोटी खाण लाग रहे हैं। हाँ। हमने कोनी काम की जरूरत, हम आप कर लें हमारा काम। ना, के ना रहे काम करे सैं ये, हम तो काम बधाण और लाग रहे सो हमारा। न्यू बता दे, के काम बधा दिया? यो तने नुहा दिया, तने इसके गाबा धो दिया, के कर दिया तने? हाँ, या एक कसर रह रही है, मेरे पर ना या कुत्ता बिल्ली करी जांदी, और ना मेरे पर बने, और ना मेरी आस लगाया करो। हाँ, हाँ, मन्ने तो आस उसे दिन छोड़ दी थी, जिस दिन बेटा दारू पी के आया था और मेरे ऊपर हाथ ठाया था। तो दारू म्हारे रपिये थे, हम दारू पीण आले, उसमें थारा के लागा देगा सै? हाँ बेटी, म्हारा किमे लागा देगा कोनी, फिर या झुपड़ी छोड़ के ना जावां। ये झुपड़ी तो म्हारी याददाश्त बसी है इस घर में ब्याही है। हाँ, किसे ना जाओ, ठा इस बुड्ढे ने, बतेरे दिन हो लिए थमने। सोनू, के नुक सोनू, के सोनू रे? कहीं लड़ते। मर जाएगा यो। हाँ, तो बाहर जाके मर लियो। म्हारे ढूंढ में जगह ना थारे खातर, ठीक सै? छोड़ दे इसने। क्या छोड़ दे? खड़ी करी ना, चल के लेकर जाने दे। तू सोचा कोनी के? ये सोचा है? मैं गाम रम ना, गिसरा नहीं इसने बाहर से। ना जान दे, ना, ना। और तू तमाशे ना, चल, खड़ी हो। और मैं दोबारा इस घर में ना खड़े हो ले। आराम तै, आराम तै, आराम तै, आराम तै, आराम तै। मन्ने बेरा कोनी था, मन्ने तेरी मानी कोनी। जे मैं मान लेंदी, तो आज ये दिन कोनी देखणे पड़े रे मन्ने। आराम तै, कोई बात कोनी जाना, मत ना रे। कोई बात कोनी। ले, ले, सहारा ले ले, सहारा ले ले, सहारा ले ले। कोई बात कोनी। स्याणा, भगवान ने के खेल खेल लिया, इसकी माया ने कोई ना समझ पाया। इसकी लीला अपरंपार है स्याणा, कोई ना समझ पाया। फूफा, आड़े के कर फूफा? मुंह क्यां तै ढका है? भाई, मुंह ही ढकूंगी, मुंह दिखाण जोगी ए कोनी रही मैं तो। तो बुआ, थम आड़े के करो हो? भाई, अपणे कर्मां के पाप सै, वो मैं सांभर सांभर के ओढ़ण लाग रही हूँ। और के करूँ थी? फूफा के हो गया? तेरे फूफा के अधरंग का झटका आ गया था भाई, आधी आवाज चली गई, आधे हिस्से में लकवा आ गया। थम आड़े के करो, घर नै जाओ। घर नै जाण जोगे कोनी रहे रे भाई। के बात है? हम घर तै बेघर हो गए। हैं? के कहण लाग रही है? के कहण लाग रही हूँ भाई? करणी का डंड मिल गया। ठीक कहण लाग रहे भाई तेरे पापा। जो मन्नै बो रखे थे ना, जो काटण लाग रही हूँ मैं। बस। बुआ, चलो घर नै चलो। ना भाई, किसके घर मैं जाऊंगी? वो घर जो मैं टेम तै पहले ही खो दिया, वो भाई मेरा राम बरगा, उस भाई तै मैं कई साल पहले बिछड़ गई थी। आंगलियां तै नाखून दूर कोना होया करे, अपणा तै अपणा कोई दूर कोना होंदा। ना भाई। चलो। मैं ना जाऊं भाई, मन्नै बेटा धक्का ना करे, मैं उस घर में जाण जोगी कोन्या। वो जो तन्नै करया था ना, वो तेरे आगे आ गया। ये पिछली बात तू भूल जा, घर नै चाल। बेटा, तू जा, अर हमनै म्हारे हालात पर छोड़ दे, हम सही सां। ठीक है। बुआ, तेरी बुआ। चल खड़ी हो तू। ना बेटा। तन्नै मेरी कसम लागे, खड़ी हो। ना भाई, किसी बात करण लाग रहा मनदीप तू? खड़ी हो ले। वा भाभी मन्नै बड़न भी देगी घर नै? मैं न्यू कहूँ बुआ, तू खड़ी हो ले। चल खड़ी हो, चल खड़ी हो। अरे मैं तो खड़ी हो जाऊंगी। तू बैग ले, मैं ले चलूंगा। तेरे फूफा को खड़ा ना होया। मैं ले चलूंगा। अरे। चलो घर नै। मनदीप, एक बार और सोच ले। पहले आली बहू आई थी, our new कहती, "यो खेत तम पड़्या है, न्यू ही बो लिया करो।" मखा बोवां के, पाणी आला साधन कोनी बण्या है। न्यू बोली, "म्हारला ट्यूबवेल तै ला ल्यो अर चौथा हिस्सा दे दिया करियो।" चौथा हिस्सा के करांगे? अपणे दोनों छोरे कमाण लाग रहे, अपणा बोर कर लेंगे। फिर पड़े तो साना बो ल्यां, वो ही चोखा ले। मैं तो न्यू सोचूं थी, फिर माँ सान बतलाऊंगी, मैं फिर बताऊंगी तेरे जेठ तै। वो तो ठीक सै। हाँ। फिर बोर कर लिया तो बढ़िया सै कि नहीं? बोर करी तो बढ़िया सै, न्यू कहा करें जम्मा अब राजस्थानी का तो मोरिया बोल जाए फिर। तो चौथा सन के बता। हाँ, बचत के सै, कमा के देणा पड़े सै अगले नै। फिर तो ट्यूबवेल बालकां तै बतलाओ, जिद्दा बात बनेगी। बालकां ले तो काम सुथरा चल रहा है, ये शर्त तो कौन सा होता मी, तम आप ये बालक गाभरू आपस में तम तो डिसड़दे जाओ सो। न्यू नै के काम खेत में करणा सै, भाई तम के दो आने जोड़्या करो बेटा, आगे काम आओगे, बैठ के बालकां नै भी समझाया करें, माँ बाप का फर्ज हो सै। तो जम्मा ऐसी डिग्री थे तो। हट जा बाबू, हट जा। ये हो गया? हट जा, तावळा हाकत है। खड़े हो ले बाबू एक बार। रीना ए, रीना। प्रीतम। बुआ। भाभी, किमे पाणी पुणी लेके देता। किसकी बुआ? किस ती लेके दूं पाणी? बुआ तेरे फूफा तै। कौन बुआ और कौन फूफा? के लागे हमने ये? के लागे सै न्यू बता मन्नै पहली। भाभी बावली हो रही है के? अपणे बुआ और फूफा। इस बुआ नै उस दिन बुआ होण का हक खो दिया था, जिस दिन या जमीन लेके नै गई थी। भाभी तू उन बातां छोड़, तू पाणी ल्या दे तावळी सी। क्यों छोड़े है? हैं? खून के आंसू रवाए थे। के बात? तन्नै बेरा कोनी बेटा, तू था कोनी आड़ै। इसी न्यू छाती कूट कूट के नै, म्हारे कान ठोसे काढ काढ के, अर तेरी इसी रैली काढूंगी। बोल्या, खड़्या देश देखेगा। एक महीने तै गाम में प्रचार प्रसार चल्या था, अरे इनका तो खड़्या खोड़िया बाज्या था, उन तो इनकी छोरी जमीन बेच गई। इस तरह की बात सुणन नै मिली थी जो आज तक कदे भी कोनी सुणी मन्नै इस घर में आए पाछै। हैं? के बात, रुपये समझ गए के बुआ? और देण का ब्योंत कोनी म्हारा। ठीक सै ना, तू मांगती कि मैं आड़ै? भाभी, रुक जाओ, मेरी बात सुण लो थम। के सुण ले? तू बालक सै। यो, ना, यो मड़ा ल्या के धर दिया ही बाड़ै। इब सही जाइयो इसनै, बीमारी का डूबा नै। माई भी रुक जाओ, मेरी भी सुण लो। इननै जो कर्या था, उनका आगे आ लिया। के आ लिया इनका आगे? आ के लिया? आगे तो म्हारा आ गया नै। सारा ढूंढ खत्म हो लिया। हाँ, तो हो लिया तो जो जिसी करेगा, उसी भरेगा। तो इब यो थोड़ी मतलब है, इनका आगे आ गया तो हम इन्नै आड़ै पना देंगे, इन्नै जंगा देंगे, इनका इलाज करवावांगे, गूखोरी कोनी करां हम। बेटा मनदीप, मैं तेरे को कल लेके चली जाऊंगी। आ, ये क्यों फेरे? आई क्या जाती? बका लिया तन्नै यो, अक बालक सै, मीठी मीठी बोलिए, हैं? लपोसे लाग ना रागी तू। हम कहा थे ने, पीर बिना कोन सरया करे। के बात है? लाग्या कोन तेरा छोरा सरकारी? ओटे कोनी होना तमे। डट जा इबे, भाभी मेरी भी सुन लो। बुआ मन्ने कोनी लेके आई। हाँ। मैं बुआ ने लेके आया हूँ। हाँ, तो तू लेके आया, मन्ने बेरा है, या असली खप्पर भरणी है। दाऊ बढ़िया डाल, मीठी मीठी बात तारी होंगे, दो तस्वीर दिखा दी होंगे तेरे ती। अरे धक्के मार के घर तै काढ दिए, ये रोड के ऊपर पड़े थे, तड़फे थे। धक्के किसने मार दिए? इसका छोरा बहू ने मार दिए। के बात है? बोले कोनी, सोनू दारू पी बाहर जुआ खेल गया, सबके सारा घर घर सबकी बेच खाया। उन्हें खातर आई थी ना तू वो जमीन जमीन बेचण ते ही, अब छोरे ने लगवाऊंगी मैं। हाँ बेटी, बेटे खातर पैसे लेके गई थी, फिर मन्ने न्यू ना बेरा था तेरे गेल या बनाएगी। नीता, इस बात का तन्ने बेरा है ना, पीर की तो आधी अर सासरे की साबत, वाए छोरी हुआ करे है, फिर तन्ने करी तो करी के या? बुआ, उस दिन तो वा जमीन कोना बेच के न गई, ये रिश्ते बेच के न गई थी, जिनके बीच में तू आके न बैठी है। बेटी, गेल्यां जो हो लिया सो हो लिया, इब आगे समाधान काढो। क्या तो बाबू, आज इनके ऊपर बुरा टाइम आया तो इन्हें पीहर दिख गया, उस टाइम पे नहीं सोची इसने, अब पीहर काम आओगा, जरूरत पड़ेगी। इन्ने बेचारा किम्मे कोन दिखे ना करना, बेचारी कोन तेरी बुआ। ठीक, रीना, बस बेटी, जा पानी ले तेरे फूफा खातर। मैं लेके आया मेरी बुआ ने। नीता, रो ना, रो ना, कोई बात कोनी। रो ना। मन्ने बेरा गलती कर दी तन्ने, अर बका माँ किन, अर चुप होई। रो ना। बेटा, मैं समझू हूँ। तेरे वृद्धाश्रम ते ओट ले। ए बेटी, कह तो पीर के सासरा, बेटी की दो जगह है। बुआ ने तो कोन सोची? बुआ ने न्यू तो लाले घर आ गई, कुआ झरा कर दिया, जद कुण बोलण दिया रे। अपना मारा छाया में गेरे। ठीक सै, तू भूल गई थी ना अपने ने। ठोकर मार के चली गई थी ना अपने के तो। कोई बात नहीं, कोई बात नहीं बेटा, गलती होगी। हाँ, साम लेंगे, चिंता ना करो तम। अरे रो ना। इस माणस ने हमेशा तेरा साथ दिया, हैं? के दुर्दशा हो रही है आज इसकी। कोई बात नहीं। अरे बुआ, जो तन्ने करया वो करया, लेकिन देख, तेरे गेल यो ही भुगतण लाग रहा है। तेरे करे भुगतण लाग रहा है। इस आदमी की के गलती थी? ठीक कहण लग रही है बेटी, इसने हमेशा सच्चाई कही, मैं उस सच्चाई पर ना चाली। फिर ये तो जिद भी कहा था, रिश्ता ना तोड़े, उस टाइम में भी ठीक राह दिखाओ था। हाँ। अक या राह गलत सै, ना छोड़ दे, इस राह पर चाल ले तू, तेरे अपने हैं, काम आंगे तेरे। बस रो ना। पर तन्ने नहीं चुप हो जाई। बेटे के जाल में फंस ये बात ना छोड़ो। कोई बात नहीं। बेटी, मैंने माफ कर दिया। कोई बात कोनी। होगी ना कोई। हाँ। जानकार है गाड़ी वाला, वो भेज देगा। चल भीतर चल, चल। ले मैं ठाऊंगी, चल, चल, ले चल पुत्तर। हौसला रख। चाय पानी बनाओ। मैं चाय चू ले आऊं बना के। पूरी टीम की तरफ से हाथ जोड़ के प्यार भरी मीठी मीठी राम राम जी। स्टोरी आपने देखी भाई, कैसी लगी, कमेंट करके जरूर बताइयो। अगर आपने बढ़िया लगी तो ज़्यादा कमेंट आएंगे तो इसका तीसरा पार्ट भी लेके आवांगे। बिल्कुल, तो वीडियो के माध्यम से एक चीज़ दिखाण की, दर्शाण की कोशिश करी गई है, जो ये पीहर की ज़मीन का, पीसा का जो लड़कियां लालच करें हैं, वो नहीं करना चाहिए। क्योंकि माँ बाप होए, भाई बहन होए, भाभी भाई होए, वे पहले अपनी छोरी ने हद तै ज़्यादा देण की कोशिश करें हैं, लेकिन फिर भी वा एक लालच राखे है मन में, न्यू राखे है मेरा भी हिस्सा होना चाहिए। तो अगर वा ले भी जा ना उस चीज़ ने, तो उनका अंजाम इसा हो है जिसा अनिता का होया। कहने का मतलब ये हो कि भाई जैसा करोगे वैसा भरोगे। बिल्कुल। दूसरी बात ये है कि भाई मिलजुल के रहो, जो रिश्ते भगवान ने बनाए हैं, जो आप ही ने बनाए हैं, उन्हें निभाओ। मतलब उन्हें ऐसा मत करो कि उनसे दूर होना पड़ जाए आदमी ने। अगर किसी प्रकार की मजबूरी पड़ भी रही है ना, तो न्यू कहा ना, रिश्तेदार काम आवे हैं, तो उसने तो मैं एक अच्छे तरीके से भी, मतलब, बात ने रख सको कि मन्ने पैसा की जरूरत है, मेरी मदद कर दो, तो हिस्सा लेने के ऊपर बात क्यों आ जावे है? तो इन चीज़ां थोड़ा समझो। और वीडियो किसी लागी, मनदीप जी ने बताया है, उस बारे में अपने प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय किसान, जय भारत, जय श्री राम।